्यानन्दवर्धनाय पुत्राय मन्दविमोचनायामसाध्य साधनाय सर्वाविभूतिदायां साध्याकर्षणाय वाक्प्रदायां जगत्त्रयवशीकरणाय

वाह पोषय पोषय मंद्र परतंत्राण छिंदे छिंदे ग्रहा निवारय निवार विनाशय विनाशयरहर दारिद्र्यम वित्रावय वित्रावय हम बोषय पोषय चित्त दोषय तोषया मंत्रा सर्वयंत्रस्व सर्वदन्तस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा स्वाहा अवधूतचिन्तन श्रीगुरुदेव दत्त આપણે સવારથી અત્યાર સુધીમાં ઘણી બધી પ્રાર્થના કરી જેમ કીધું તેમ આપણું પુણ્ય હોય તો જ આવી શકાય ભગવાન કાથી તમને ચેક કરતા હતા જવાશે કે નહીં જવાય તો આપણે મનના સંકલ્પ થઈને બેઠા એટલે આપણે ભગવાનને અહીંયા પ્રાર્થના કરી ગાય માતા પાસે પ્રાર્થના કરી અને આપણે યજ્ઞશાળામાં પ્રાર્થના કરી